नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। झी बहनिसिया 8 ता इलय् अंगुत्तर निकाय एकक निपातंनिसें एकादशक निपात तक दुगु थुगु नेपाल भाषाया सफू सूत्र वाचन याना वयाच्वनागु खः। थुगु अंगुत्तर निकाय सफू नेपाल भाषां श्रद्धेय धर्मगुप्त महास्थविर भन्तेनं अनुवाद याना बिज्याःगु खः। म्हिगः तक पृष्ठ 367, सिक्खानिसंससुत्तं, शिक्षानिसंस सूत्र तक वाचन याये क्वचाःगु खःसा थौं पृष्ठ 368, सेय्यसुत्तं, सेय्य सूत्रनिसें वाचन यायेगु जुइ। सेय्यसुत्तं, सेय्य सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू शय्या द्यनेगु तरिका खः। गुगु प्यंगू? प्रेतशय्या, कामभोगिशय्या, सिंहशय्या व तथागतशय्या। भिक्षुपिं, गुगु प्रेतशय्या खः ले? भिक्षुपिं, प्रेतत प्रायः यानाः थसः पायाः द्यनी। भिक्षुपिं, थ्वयात प्रेतशय्या धाइ। भिक्षुपिं, गुगु कामभोगिशय्या खः ले? भिक्षुपिं, कामभोगीपिं प्रायः यानाः खवं चुयाः द्यनी। भिक्षुपिं, थ्वयात कामभोगिशय्या धाइ। भिक्षुपिं, गुगु सिंहशय्या खः ले? भिक्षुपिं, मृगराज सिंह जवं चुयाः ग्वतुलि तुति तुति द्यतनाः खम्पाया बिचय् न्ह्यपं तयाः व न्ह्यलं चाय्काः न्हापां म्ह ति फ्यानाः लिपा लिपा म्हय् छचाःखेरं स्वइ। भिक्षुपिं, यदि मृगराज सिंह छुं नं म्हय् कसय् जुयाच्वंगु व छ्वासुयाच्वंगु खन धाःसा भिक्षुपिं, उगु कारणं मृगराज सिंह मनसुख मदय्का जुइ। भिक्षुपिं, यदि मृगराज सिंह छुं नं म्हय् कसय् जुयाच्वंगु व छ्वासुयाच्वंगु मखन धाःसा भिक्षुपिं, उगुलिं मृगराज सिंह प्रसन्नम्ह जुइ। भिक्षुपिं, थ्वयात सिंहशय्या धाइ। भिक्षुपिं, गुगु तथागतशय्या खः ले? भिक्षुपिं, थन तथागत कामगुणं अलग्गगु चतुर्थ ध्यान प्राप्त यानाः च्वना बिज्याइ। भिक्षुपिं, थ्वयात तथागतशय्या धाइ। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू शय्या खः। थूपारहसुत्तं, स्तूप दय्के योग्यपिनिगु सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यम्ह स्तूप दय्के योग्यपिं खः। सु सु प्यम्ह? तथागत अरहत सम्यक सम्बुद्ध स्तूप दय्के योग्यम्ह, प्रत्येक बुद्ध स्तूप दय्के योग्यम्ह, तथागत श्रावक स्तूप दय्के योग्यम्ह व जुजु चक्रवर्ती स्तूप दय्के योग्यम्ह। भिक्षुपिं, थुपिं प्यम्ह स्तूप दय्के योग्यपिं खः। पञ्ञावृद्धिसुत्तं, प्रज्ञा वृद्धि सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मत प्रज्ञा वृद्धिया निंतिं जुइ। छु छु प्यंगू? सत्पुरुषपिन्त सेवन यायेगु, सद्धर्म श्रवण यायेगु, उचित कथं मनन यायेगु, धर्मानुसार धर्म आचरण यायेगु। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मत प्रज्ञा वृद्धिया निंतिं जुइ। बहूकारसुत्तं, बहुपकार सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मत मनूतय्त आपालं उपकार याइगु खः। छु छु प्यंगू? सत्पुरुषपिन्त सेवन यायेगु, सद्धर्म श्रवण यायेगु, उचित कथं मनन यायेगु, धर्मानुसार धर्म आचरण यायेगु। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मत मनूतय्त आपालं उपकार याइगु खः। पथमवोहारसुत्तं, न्हापांगु व्यवहार सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू अनार्य व्यवहार खः। छु छु प्यंगू? मखंसां खन धाइगु, मन्यंसां न्यना धाइगु, अनुभूति मयाःसां अनुभूति याना धाइगु व मस्यूसां स्यू धाइगु। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू अनार्य व्यवहार खः। दुतियवोहारसुत्तं, निगूगु व्यवहार सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू आर्य व्यवहार खः। छु छु प्यंगू? मखंसा मखना धाइगु, मन्यंसा मन्यना धाइगु, अनुभूति मयाःसा अनुभूति मयाना धाइगु व मस्यूसा मस्यू धाइगु। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू आर्य व्यवहार खः। ततीयवोहारसुत्तं, स्वंगूगु व्यवहार सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू अनार्य व्यवहार खः। छु छु प्यंगू? खंसा मखना धाइगु, न्यंसा मन्यना धाइगु, अनुभूति याःसां अनुभूति मयाना धाइगु, स्यूसां मस्यू धाइगु। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू अनार्य व्यवहार। चतुत्थवोहारसुत्तं, प्यंगूगु व्यवहार सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू आर्य व्यवहार। छु छु प्यंगू? खंसा खना धाइगु, न्यंसा न्यना धाइगु, अनुभूति याःसा अनुभूति याना धाइगु व स्यूसा स्यू धाइगु। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू आर्य व्यवहार खः। अभिज्ञावग्गो, अभिज्ञासुत्तं, अभिज्ञा सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मत खः। छु छु प्यंगू? भिक्षुपिं, अभिज्ञाद्वारा बांलाक सीके माःगु धर्मत दु। भिक्षुपिं, अभिज्ञाद्वारा धर्मत त्याग याये माःगु दु। भिक्षुपिं, अभिज्ञाद्वारा भाविता याये माःगु धर्मत दु। भिक्षुपिं, अभिज्ञाद्वारा साक्षात्कार धर्मत याये माःगु दु। छु छु भिक्षुपिं धर्मत अभिज्ञाद्वारा बांलाक सीके माः ले? न्यागू उपादान स्कन्ध भिक्षुपिं, थुपिं धर्मत अभिज्ञाद्वारा बांलाक सीके माः धाइ। छु छु भिक्षुपिं धर्मत अभिज्ञाद्वारा त्वःते माः ले? अविद्या व भवतृष्णा। भिक्षुपिं, थुपिं धर्मत अभिज्ञाद्वारा त्वःते माः धाइ। छु छु भिक्षुपिं धर्मत अभिज्ञाद्वारा भाविता याये माः ले? समथ व विपश्यना। भिक्षुपिं, थुपिं धर्मत अभिज्ञाद्वारा वृद्धि याये माः धाइ। छु छु भिक्षुपिं धर्मत अभिज्ञाद्वारा साक्षात्कार याये माः ले? विद्या व विमुक्ति। भिक्षुपिं, थुपिं धर्मत अभिज्ञाद्वारा साक्षात्कार याये माः धाइ। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मत खः। पर्येषणासुत्तं, पर्येषण सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू अनार्य पर्येषण खः। गुगु प्यंगू? भिक्षुपिं, थन गुलिं थः जराधर्मी समान जूसां जराधर्म हे मालाच्वनी। थः व्याधिधर्मी समान जूसां व्याधिधर्म हे मालाच्वनी। थः मरणधर्मी समान जूसां मरणधर्म हे मालाच्वनी। थः संक्लेशधर्मी समान जूसां संक्लेशधर्म हे मालाच्वनी। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू अनार्य पर्येषण खः। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू आर्य पर्येषण खः। गुगु प्यंगू? भिक्षुपिं, थन गुलिं थः जराधर्मी समान जूसां जराधर्मय् द्वेष सीकाः अजर ज्वः मदुगु योगक्षेम निर्वाणयात मालाच्वनी। थः व्याधिधर्मी समान जूसां व्याधिधर्मय् द्वेष सीकाः अव्याधि ज्वः मदुगु योगक्षेम निर्वाणयात मालाच्वनी। थः मरणधर्मी समान जूसां मरणधर्मय् द्वेष सीकाः अमृत ज्वः मदुगु योगक्षेम निर्वाणयात मालाच्वनी। थः संक्लेशधर्मी समान जूसां संक्लेशधर्मय् द्वेष सीकाः संक्लिष्ट ज्वः मदुगु योगक्षेम निर्वाणयात मालाच्वनी। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू आर्य पर्येषण। संगहवत्थुसुत्तं, संग्रह वस्तु सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू संग्रह वस्तु खः। छु छु प्यंगू? दान, प्रिय वचन, अर्थचर्या, हितोपकार व समानता खः। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू संग्रह वस्तु खः। मालुक्यपुत्तसुत्तं, मालुक्यपुत्र सूत्र। अले आयुष्मान मालुक्यपुत्र गन भगवान च्वनाः बिज्यानाच्वंगु खः, अन लिक्क वन। लिक्क वनाः भगवानयात अभिवादन यानाः छखे लिक्क फ्यतुल। छखे लिक्क फ्यतुनाच्वंम्ह आयुष्मान मालुक्यपुत्रं भगवानयात थथे बिन्ति यात, साधु भन्ते, जितः भगवानं संक्षिप्तं धर्मदेशना याना बिज्याहुँ, गुगु जिं भगवानया धर्म न्यनाः छम्ह एकान्तसेवी, अप्रमादी, उत्साही, संयमी जुयाः विहार याये। मालुक्यपुत्र, आः थन ल्याय्म्हपिं भिक्षुपिन्त छु कने? धात्थें थन छ जीर्ण बुराम्ह वृद्धम्ह तथागतयाके संक्षिप्तं अववाद फ्वनाच्वन ला? भन्ते, जितः भगवानं संक्षिप्तं धर्मदेशना याना बिज्याहुँ। सुगतं संक्षिप्तं धर्मदेशना याना बिज्याहुँ। जिथें जाःम्हसिनं भगवानं कना बिज्याःगु अर्थयात सीके फुसा ज्यू। जिथें जाःम्हसिनं भगवानं कना बिज्याःगु दायाद प्राप्त जूसा ज्यू। मालुक्यपुत्र, थुपिं प्यंगू तृष्णा उत्पत्ति जुइवं गन भिक्षुया तृष्णा उत्पत्ति जुयाः उत्पन्न जुइ? छु छु प्यंगू? मालुक्यपुत्र, चीवरया कारणं भिक्षुया तृष्णा उत्पत्ति जुयाः उत्पन्न जुइ। मालुक्यपुत्र, पिण्डपात्रया भोजनया कारणं भिक्षुया तृष्णा उत्पत्ति जुयाः उत्पन्न जुइ। मालुक्यपुत्र, शयनासनया कारणं भिक्षुया तृष्णा उत्पत्ति जुयाः उत्पन्न जुइ। मालुक्यपुत्र, थथे जुइ, थथे जुइ, अथे जुइ धयागु कारणं भिक्षुया तृष्णा उत्पत्ति जुयाः उत्पन्न जुइ। मालुक्यपुत्र, थुपिं प्यंगू तृष्णा उत्पत्ति गनं भिक्षुया तृष्णा उत्पत्ति जुयाः उत्पन्न जुइ। मालुक्यपुत्र, गुबलय् भिक्षुया तृष्णा नाश जुइ, हा त्वाःल्हाइ, त्वाःल्हानातःगु ताइगः ताः सिमा थें जुइ, हाकनं लिपा उत्पन्न मजुइगु जुइ। मालुक्यपुत्र, थ्वयात भिक्षुं तृष्णायात त्वाःल्हात, संयोजन फ्यन, बांलाक मानाभिसमययात मर्दन यानाः दुःखयात अन्त्य यात धाइ। अले आयुष्मान् मालुक्यपुत्रं भगवानं थुगु उपदेश द्वारा उपदेश बिया बिज्यावं आसनं दनाः भगवानयात अभिवादन यानाः प्रदक्षिणा यानाः वन। अले आयुष्मान् मालुक्यपुत्र छम्ह एकान्तसेवी, अप्रमादी, उत्साही, प्रयत्नशीलम्ह जुयाः च्वनाच्वनेवं गुलिचा मदुवं हे गुगुया निंतिं कुलपुत्रपिं बांलाक हे छेँनं पिहां वयाः अनागारय् प्रव्रजित जुइ, उगु ब्रह्मचर्यया पर्यवसानगु अनुत्तर पदयात थ्व हे जन्मय् स्वयं अभिज्ञा साक्षात्कार यानाः प्राप्त यानाः विहार यात। जन्म जुइगु क्षय जुल, ब्रह्मचर्य वास पूवन, यायेमाःगु याये धुन, थनं लिपा जितः थुगु अवस्थाया मन्त धकाः बांलाक सिल। आयुष्मान् मालुक्यपुत्र अरहतपिं मध्ये छम्ह जुल। कुलसुत्तं, कुलसूत्र। भिक्षुपिं, छुं गुगु कुलय् भोग सम्पत्ति आपालं दुसां नं ताःकाल च्वनी, न ताःकाल च्वनी, इपिं फुक्कं प्यंगू कारणं खः वा थुपिं मध्ये छगुलिं छु छु प्यंगू? नष्ट जुइ धुंकूगु मालेगु याइ मखु, जीर्णगु मर्मत याइ मखु, आपालं नये त्वनेगु जक याइ, दुःशील मिसा वा मिजंयात अधिकारया स्थानय् तइ। भिक्षुपिं, छुं गुगु कुलतय्त भोग सम्पत्ति आपालं दुसां नं ताःकाल च्वनी वा इपिं फुक्कं प्यंगू कारणं खः, थुपिं मध्ये छगुलिं। भिक्षुपिं, गुलि नं कुलतय् भोग सम्पत्ति आपालं दुसां नं ताःकाल च्वनी, इपिं फुक्कं प्यंगू कारणं खः, थुपिं मध्ये छगुलिं। छु छु प्यंगू? नष्ट जुइ धुंकूगु तंगु मालेगु याइ, जीर्णगु मर्मत याइ, आपालं नये त्वनेगु जक याइ मखु, सुशील मिसा वा मिजंयात अधिकारया स्थानय् तइ। भिक्षुपिं, छुं गुगु कुलय् भोग सम्पत्ति आपालं दुसां नं ताःकाल च्वनी, इपिं फुक्कं प्यंगू कारणं खः वा थुपिं प्यंगू मध्ये छुं छगुलिं। पठम आजानीय सुत्तं, न्हापांगु आजानीय सूत्र। भिक्षुपिं, प्यंगू अंगं युक्तम्ह श्रेष्ठ भिंम्ह जुजुया सल जुजुयात ल्वःम्ह व जुजुं छ्यलीम्ह जुइ। जुजुया अंग धकाः हे ल्याःखाइ। छु छु प्यंगू? भिक्षुपिं, थन जुजुया श्रेष्ठ भिंम्ह सल वर्ण सम्पन्न, शक्तिशालीम्ह व गति सम्पन्न जुइ। सादृश्य समानुपातगु अंग सम्पन्न जुइ। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू अंगयुक्तम्ह श्रेष्ठ भिंम्ह जुजुया सल जुजुयात ल्वःम्ह व जुजुं छ्यलीम्ह जुइ। जुजुया अंग धकाः हे ल्याःखाइ। भिक्षुपिं, थथे प्यंगू धर्मयुक्तम्ह भिक्षु आह्वान याये योग्यम्ह जुइ। लोकया निंतिं ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र खः। छु छु प्यंगू? भिक्षुपिं, थन भिक्षु वर्ण सम्पन्न, शक्तिशालीम्ह व गति सम्पन्न जुइ। सादृश्य समानुपातगु अंग सम्पन्न जुइ। भिक्षुपिं, गथे भिक्षु वर्ण सम्पन्न जुइ? भिक्षुपिं, थन भिक्षु शीलवान जुइ, शिक्षापद समादान यानाः अभ्यास याइ। भिक्षुपिं, थथे भिक्षु वर्ण सम्पन्न जुइ। भिक्षुपिं, गथे भिक्षु शक्तिशाली जुइ? भिक्षुपिं, थन भिक्षु अकुशल धर्मतय्त प्रहाण यायेत, कुशल धर्मतय्त प्राप्त यायेत बल दुम्ह, क्वातुगु पराक्रम दुम्ह, ज्यायात त्वः मतुइम्ह व कुशल धर्मय् उत्साहितम्ह जुयाः च्वनाच्वनी। भिक्षुपिं, थथे भिक्षु शक्तिशाली जुइ। भिक्षुपिं, गथे भिक्षु गति सम्पन्न जुइ? भिक्षुपिं, थन भिक्षु थ्व दुःख खः धकाः यथाभूत रूपं बांलाक सी। थ्व दुःख निरोधगामिनी प्रतिपदा खः धकाः यथाभूत रूपं बांलाक सी। भिक्षुपिं, थथे भिक्षु गति सम्पन्न जुइ। भिक्षुपिं, गथे भिक्षु सादृश्य समानुपातगु अंग सम्पन्न जुइ ले? भिक्षुपिं, थन भिक्षु चीवर, पात्र, भोजन, शयनासन, बिरामीया वासः वस्तुत लाभी जुइ। भिक्षुपिं, थथे भिक्षु सादृश्य समानुपातगु अंग सम्पन्न जुइ। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मयुक्तपिं, युक्तम्ह भिक्षु आह्वान याये योग्यम्ह जुइ। लोके, लोकया ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र जुइ। दुतिय आजानीय सुत्तं, निगूगु आजानीय सूत्र। भिक्षुपिं, प्यंगू अंगयुक्तम्ह श्रेष्ठ भिंम्ह जुजुया सल जुजुयात ल्वःम्ह व जुजुं छ्यलीम्ह जुइ। जुजुया अंग धकाः हे ल्याःखाइ। छु छु प्यंगू? भिक्षुपिं, थन जुजुया श्रेष्ठ भिंम्ह सल वर्ण सम्पन्न, शक्तिशालीम्ह जुइ, गति सम्पन्न व सादृश्य समानुपातगु अंग सम्पन्न जुइ। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू अंगयुक्तम्ह श्रेष्ठ भिंम्ह जुजुया सल जुजुयात ल्वःम्ह व जुजुं छ्यलीम्ह जुइ। जुजुया अंग धकाः हे ल्याःखाइ। भिक्षुपिं, थथे हे प्यंगू धर्मयुक्तम्ह भिक्षु आह्वान याये योग्यम्ह जुइ। लोकया निंतिं ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र जुइ। छु छु प्यंगू? भिक्षुपिं, थन भिक्षु वर्ण सम्पन्न, शक्तिशाली, गति सम्पन्न व सादृश्य समानुपातगु अंग सम्पन्न जुइ। भिक्षुपिं, गथे भिक्षु वर्ण सम्पन्न जुइ ले? भिक्षुपिं, थन भिक्षु शीलवान जुइ, शिक्षापत्त समादान यानाः अभ्यास याइ। भिक्षुपिं, थथे भिक्षु सम्पन्न जुइ। भिक्षुपिं, गथे भिक्षु शक्तिशाली जुइ ले? भिक्षुपिं, थन भिक्षु अकुशल धर्मतय्त प्रहाण यायेत, कुशल धर्मतय्त प्राप्त यायेत बल दुम्ह, क्वातुगु पराक्रम दुम्ह व ज्यायात त्वः मतुइम्ह व कुशलतय्के धर्मय् उत्साहितम्ह जुयाः च्वनाच्वनी। भिक्षुपिं, थथे भिक्षु शक्तिशालीम्ह जुइ। भिक्षुपिं, गथे भिक्षु गति सम्पन्न जुइ ले? भिक्षुपिं, थन भिक्षु आस्रवतय्त क्षय यानाः साक्षात्कार यानाः प्राप्त यानाः च्वनाच्वनी। भिक्षुपिं, थथे भिक्षु गति सम्पन्न जुइ। भिक्षुपिं, गथे भिक्षु सादृश्य समानुपातगु अंग सम्पन्न जुइ ले? भिक्षुपिं, थन भिक्षु चीवर पात्र भोजन शयनासन बिरामीया वासः वस्तुत लाभी जुइ। भिक्षुपिं, थथे भिक्षु सादृश्य समानुपातगु अंग सम्पन्न जुइ। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मयुक्तम्ह भिक्षु आह्वान याये योग्यम्ह जुइ। लोकय् ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र जुइ। बल सुत्तं, बल सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू बल खः। छु छु प्यंगू? वीर्य बल, स्मृति बल, समाधि बल, प्रज्ञा बल। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू बल खः। अरण्य सुत्तं, आरण्य सूत्र। भिक्षुपिं, प्यंगू धर्मयुक्तम्ह भिक्षु एकान्त वन जंगलया शयनासन सेवन यायेत उचित जुइ मखु। छु छु प्यंगू? काम वितर्क, व्यापाद वितर्क, विहिंसा वितर्क, मूर्ख, ध्वात, प्रज्ञा मदुम्ह जुइगुलिं। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मयुक्तम्ह भिक्षु एकान्त वन जंगलया शयनासन सेवन यायेत उचित जुइ मखु। भिक्षुपिं, प्यंगू धर्मयुक्तम्ह भिक्षु एकान्त वन जंगलया शयनासन सेवन यायेत उचित जुइ। छु छु प्यंगू? नैष्क्रम्य वितर्क, अव्यापाद वितर्क, अविहिंसा वितर्क, मूर्ख मजूम्ह, ध्वादः मजूम्ह व प्रज्ञावान जुइगुलिं। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मयुक्तम्ह भिक्षु एकान्त वन जंगलया शयनासन सेवन यायेत उचित जुइ। कम्म सुत्तं, कर्मसूत्र। भिक्षुपिं, प्यंगू धर्मयुक्तम्ह मूर्ख अव्यक्त असत्पुरुष लिनातःगु सिमा थें थःत घायल याना जुइ, द्वेष दुम्ह जुइ, विज्ञपिन्सं निन्दनीयम्ह जुइ, आपालं पाप वृद्धि जुइ। छु छु प्यंगू? दोष दुगु कायकर्म, दोष दुगु वचीकर्म, दोष दुगु मनोकर्म, दोष दुगु दृष्टि। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मयुक्तम्ह मूर्ख अव्यक्त असत्पुरुष लिनातःगु सिमा थें थःत घायल याना जुइ, द्वेष दुम्ह जुइ, विज्ञपिन्सं निन्दनीयम्ह जुइ, आपालं पाप वृद्धि जुइ। भिक्षुपिं, प्यंगू धर्मयुक्तम्ह पण्डित व्यक्त सत्पुरुष लिना मतःगु सिमा थें थःत घायल याना जुइ मखु, द्वेष मदुम्ह जुइ, विज्ञपिन्सं अनिन्दनीयम्ह जुइ, आपालं पुण्य वृद्धि जुइ। छु छु प्यंगू? दोष मदुगु कायकर्म, दोष मदुगु वचीकर्म, दोष मदुगु मनोकर्म, निर्दोष दृष्टिं। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मयुक्तम्ह पण्डित व्यक्त सत्पुरुष लिना मतःगु सिमा थें थःत घायल याना जुइ मखु, द्वेष मदुम्ह जुइ, विज्ञपिन्सं अनिन्दनीयम्ह जुइ, आपालं पुण्य वृद्धि जुइ। पाणातिपाति सुत्तं, प्राणी हिंसा सूत्र। भिक्षुपिं, प्यंगू धर्मयुक्तम्ह नरकय् हयातये थें जुइ। छु छु प्यंगू? थः नं ज्यान काइम्ह जुइ, मेपिन्त नं ज्यान काय्के बी, ज्यान कायेगुलिइ समर्थन याइम्ह जुइ, प्राणी हिंसायात प्रशंसा याइ। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मयुक्तम्ह नरकय् हयातये थें जुइ। भिक्षुपिं, प्यंगू धर्मयुक्तम्ह स्वर्गय् हयातये थें जुइ। छु छु प्यंगू? थः नं ज्यान कायेगुलिं विरतम्ह जुइ, मेपिन्त नं ज्यान कायेगुलिं विरत याकी। ज्यान कायेगुलिं विरत जुइगुलिं समर्थन याइम्ह जुइ। ज्यान कायेगुलिं विरत जुइगुलिं प्रशंसा याइ। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मयुक्तम्ह स्वर्गय् हयातये थें जुइ। अदिन्नादाय सुत्तं, मबीकं काइगु सूत्र। भिक्षुपिं, प्यंगू धर्मयुक्तम्ह नरकय् हयातये थें जुइ। छु छु प्यंगू? थः नं मबीकं काइम्ह जुइ, मेपिन्त नं मबीकं काय्‌की, मबीकं कायेगुलिइ समर्थन याइम्ह जुइ, मबीकं कायेगुयात प्रशंसा याइ। थुपिं थःम्हं नं मबीकं कायेगुलिं विरतम्ह जुइ, मेपिन्त नं मबीकं कायेगुलिं विरत याकी, मबीकं कायेगुलिं विरत जुइगुलिं समर्थन याइम्ह जुइ, मबीकं कायेगुलिं विरत जुइगुलिं प्रशंसा याइ। भिक्षुपिं, मिच्छाचारी सुत्तं, मिथ्याचार सूत्र। थः नं कामय् मिथ्याचार याइम्ह जुइ, मेपिन्त नं कामय् मिथ्याचार याकी, काम मिथ्याचारय् समर्थन याइम्ह जुइ, व्यभिचारयात प्रशंसा याइ। थः नं कामगुणय् द्वंक आचरण यायेगुलिं विरतम्ह जुइ, मेपिन्त नं कामगुणय् द्वंक आचरण यायेगुलिं विरत याकी, कामगुणय् द्वंक आचरण यायेगुलिं विरत जुइगुलिं समर्थन याइम्ह जुइ, कामगुणय् द्वंक आचरण यायेगुलिं विरत जुइगुलिं प्रशंसा याइ। मूसावादी सुत्तं, मखुगु खँ सूत्र। थः नं मखुगु खँ ल्हाइम्ह जुइ, मेपिन्त नं मखुगु खँ ल्हाकी, मखुगु खँ ल्हायेगुलिइ समर्थन याइम्ह जुइ, मखुगु खँ ल्हायेगुयात प्रशंसा याइ। थः नं मखुगु खँ ल्हायेगुलिं विरतम्ह जुइ, मेपिन्त नं मखुगु खँ ल्हायेगुलिं विरत याकी, मखुगु खँ ल्हायेगुलिं विरत जुइगुलिइ समर्थन याइम्ह जुइ, मखुगु खँ ल्हायेगुलिं विरत जुइगुलिं प्रशंसा याइ। पिशुनवाचा सुत्तं, फायेगु खँ सूत्र। थः नं फायेगु खँ ल्हाइम्ह जुइ, मेपिन्त नं फायेगु खँ ल्हाकी, फायेगु खँय् समर्थन याइम्ह जुइ, चुगली खँ ल्हायेगुलिं प्रशंसा याइ। थः नं चुगली खँ ल्हायेगुलिं विरतम्ह जुइ, मेपिन्त नं चुगली खँ ल्हायेगुलिं विरत याकी, चुगली खँ ल्हायेगुलिं विरत जुइगुलिं समर्थन याइम्ह जुइ, चुगली खँ ल्हायेगुलिं विरत जुइगुलिं प्रशंसा याइ। फरुसवाचा सुत्तं, छाःगु खँ सूत्र। थः नं छाःगु खँ ल्हाइम्ह जुइ, मेपिन्त नं छाःगु खँ ल्हाकी, छाःगु खँ ल्हायेगुलिं व समर्थन याइम्ह जुइ, छाःगु खँ ल्हायेगुलिं प्रशंसा याइ। थः नं छाःगु खँ ल्हायेगुलिं विरतम्ह जुइ, मेपिन्त नं छाःगु खँ ल्हायेगुलिं विरत याकी, छाःगु खँ ल्हायेगुलिं विरत जुइगुलिं समर्थन याइम्ह जुइ, छाःगु खँ ल्हायेगुलिं विरत जुइगुलिं प्रशंसा याइ। सम्फप्पलाप सुत्तं, ज्याख्यलय् मदुगु खँ सूत्र। थः नं ज्याख्यलय् मदुगु खँ ल्हाइम्ह जुइ, मेपिन्त नं ज्याख्यलय् मदुगु खँ ल्हाकी, ज्याख्यलय् मदुगु खँय् समर्थन याइम्ह जुइ, ज्याख्यलय् मदुगु खँ ल्हायेगुयात प्रशंसा याइ। थः नं बकं फुसलुगु खँ ल्हायेगुलिं विरतम्ह जुइ, मेपिन्त नं बकं फुसलुगु खँ ल्हायेगुलिं विरत याकी, बकं फुसलुगु खँ ल्हायेगुलिं विरत जुइगुलिं समर्थन याइम्ह जुइ, बकं फुसलुगु खँ ल्हायेगुलिं विरत जुइगुलिं प्रशंसा याइ। अबिज्जालु सुत्तं, लोभ सूत्र। थः नं लोभी जुइ, मेपिन्त नं लोभी जुइकी, लोभयात व समर्थन याइम्ह जुइ, लोभयात प्रशंसा याइ। थःम्हं नं अलोभी जुइ, मेपिन्त नं अलोभी जुइकी, अलोभी जुइगुलिइ समर्थन याइम्ह जुइ, अलोभीयात प्रशंसा याइ। व्यापन्नचित्त सुत्तं, दूषित सूत्र। थः नं दूषित चित्तम्ह जुइ, मेपिन्त नं दूषित चित्त याकी, दूषित चित्तय् समर्थन याइम्ह जुइ, द्वेषयात प्रशंसा याइ। थःम्हं नं अदूषित चित्तम्ह जुइ, मेपिन्त नं अदूषित चित्त याकी, अदूषित चित्तय् समर्थन याइम्ह जुइ, अदूषितयात प्रशंसा याइ। मिच्छादिट्ठि सुत्तं, मिथ्या दृष्टि सूत्र। थः नं मिथ्या दृष्टिम्ह जुइ, मेपिन्त नं मिथ्या दृष्टि जुइकी, मिथ्या दृष्टि समर्थन याइम्ह जुइ, मिथ्या दृष्टियात प्रशंसा याइ। थः नं सम्यक दृष्टिम्ह जुइ, मेपिन्त नं सम्यक दृष्टि जुइकी, सम्यक दृष्टि समर्थन याइम्ह जुइ, सम्यक दृष्टि प्रशंसा याइ। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू धर्मयुक्तम्ह स्वर्गय् हयातये थें जुइ। सतिपट्ठान सुत्तं, स्मृति प्रस्थान सूत्र। भिक्षुपिं, रागयात अभिज्ञातया निंतिं प्यंगू धर्मत वृद्धि यायेमाः। छु छु प्यंगू? भिक्षुपिं, थन भिक्षु काय् कायानुपस्सी जुयाः च्वनाच्वनी। उत्साही, सम्प्रज्ञान्य स्मृतिवान जुयाः लोकय् अविद्या, लोभ, दौर्मनस्ययात मदय्‌की। वेदनाय्, चित्तय्, धर्मय् धर्मानुपश्यी जुयाः च्वनाच्वनी। उत्साही सम्प्रज्ञान्य स्मृतिवान जुयाः लोकय् अविद्या, लोभ, दौर्मनस्ययात मदय्‌की। भिक्षुपिं रागयात अभिज्ञातया निंतिं थुपिं प्यंगू धर्मत वृद्धि यायेमाः। सम्मप्पधानसुत्तं, सम्यक् प्रधान सूत्र। भिक्षुपिं रागयात अभिज्ञातया निंतिं प्यंगू धर्मत वृद्धि यायेमाः। छु छु प्यंगू? भिक्षुपिं थन भिक्षु अनुत्पन्न मभिंगु अकुशल धर्मतय्‌त उत्पन्न मजुइकेत इच्छा उत्पन्न याइ, कुतः याइ, उत्साह याइ। चित्त बसय् तइ, कुतः याइ। उत्पन्न जुइ धुंकूगु मभिंगु अकुशल धर्मतय्‌त प्रहाणया निंतिं अनुत्पन्न कुशल धर्मतय्‌गु उत्पन्नया निंतिं उत्पन्न जुइ धुंकूगु कुशल धर्मतय्‌त स्थिर जुइकेत, तना मवंकेत, अप्वः वृद्धि जुइकेत, फैलय् जुइकेत, भावित यायेत, परिपूर्ण जुइकेत इच्छा उत्पन्न याइ, कुतः याइ, उत्साह याइ, चित्त बसय् तइ, कुतः याइ। भिक्षुपिं रागयात अभिज्ञातया सीकेया निंतिं थुपिं प्यंगू धर्मत वृद्धि यायेमाः। इद्धिपादसुत्तं, ऋद्धिपाद सूत्र। भिक्षुपिं रागयात अभिज्ञातया निंतिं प्यंगू धर्मत वृद्धि यायेमाः। छु छु प्यंगू? भिक्षुपिं थन भिक्षु छन्द समाधि प्रधानगु संस्कारं युक्तगु ऋद्धिपादयात वृद्धि यायेमाः। वीर्य समाधि, चित्त समाधि, मीमांसा समाधि प्रधानगु संस्कारं युक्तगु ऋद्धिपादयात वृद्धि याइ। भिक्षुपिं रागयात अभिज्ञातया निंतिं थुपिं प्यंगू धर्मत वृद्धि यायेमाः। परिञ्ञादिसुत्तानि, परिज्ञा आदि सूत्र। भिक्षुपिं रागयात परिज्ञाया, परिच्छेदया निंतिं, प्रहाणया निंतिं, क्षयया निंतिं, व्ययया निंतिं, विरागया निंतिं, निरोधया निंतिं, त्यागया निंतिं, प्रतिनिसर्गया निंतिं प्यंगू धर्मत वृद्धि यायेमाः। दोष अभिञ्ञादिसुत्तानि, दोष अभिज्ञादि सूत्रत। दोषयात, मोहयात, क्रोधयात, शत्रुभावयात, गुण मदय्‌कीगुयात, तिरस्कार भावयात, ईर्ष्यायात, नुगः स्याःपहःयात, मायायात, शठतायात, छाःगु भावयात, ल्वापुयात, घमण्डयात, अभिमानयात, फुइँयात, प्रमादयात अभिज्ञातया निंतिं, परिज्ञातया निंतिं, परिच्छेदया निंतिं, प्रहाणया निंतिं, क्षयया निंतिं, व्ययया निंतिं, विरागया निंतिं, निरोधया निंतिं, त्यागया निंतिं, प्रतिनिसर्गया निंतिं थुपिं प्यंगू धर्मत वृद्धि यायेमाः। राग आदिया पुनरावृत्ति क्वचाल, प्यंगूगु निपात क्वचाल। साधु, साधु, साधु। थौं अंगुत्तर निकाय सूत्र वाचन पृष्ठ 376, प्यंगूगु निपात तक क्वचाःगु जुल। कन्हय् पृष्ठ 377 पञ्चक निपातंनिसें वाचन यायेगु जुइ। थुगु बहनिसिया अंगुत्तर निकाय सूत्र वाचन न्यना बिज्यानाच्वंपिं, स्वया बिज्यानाच्वंपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, अनन्त गुणवान मांबाःपिं, अथे गुरु आचार्यपिं लगायत सकल सत्त्व प्राणीपिं सकलें सुखी जुइमा, निरोगी जुइमा, निदुःखी जुइमा, शत्रु भय मदयेमा, छुं नं विघ्न बाधा भय अन्तराय मदयेमा, अथे सम्पूर्ण दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण सम्पत्ति प्राप्त यायेगु लागि थुगु पुण्य हेतु उपकार जुइमा धइगु आशिका यासें आः बुद्ध वचन परित्राण पाठ याये। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो sammāsambuddhassa. Karaṇīyamatthakusalena yantaṃ santaṃ padaṃ abhisamecca, sakko ujū ca suhujū ca suvaco cassa mudu anatimānī. Santussako ca subharo ca appakicco ca sallahukavutti. Santindriyo ca nipako ca appagabbho kulesu ananugiddho. Na ca khuddaṃ kiñci yena viññū pare upavadeyyuṃ. Sukhino va khemino hontu, sabbe sattā bhavantu sukhitattā. Ye keci pāṇabhūtatthi, tasā vā thāvarā vanavasesā, dīghā vā ye va mahantā, majjhimā rassakā aṇukathūlā. Diṭṭhā vā ye va adiṭṭhā, ye va dūre vasanti avidūre, bhūtā va sambhavesī va, sabbe sattā bhavantu sukhitattā. Na paro paraṃ nikubbetha, nātimaññetha katthaci na kañci, byārosanā paṭighasaññā, na aññamaññassa dukkhamiccheyya. Mātā yathā niyaṃ puttamāyusā ekaputtamanurakkhe, evampi sabbabhūtesu mānasambhāvaye aparimāṇaṃ. Mettañca sabbalokasmiṃ mānasambhāvaye aparimāṇaṃ, uddhaṃ adho ca tiriyañca asambādhaṃ averamasapattaṃ. Tiṭṭhaṃ caraṃ nisinno va sayāno yāvatassa vitamiddho, etaṃ satiṃ adhiṭṭheyya brahmametaṃ vihāramidhamāhu. Diṭṭhiñca anupagamma sīlavā dassanena sampanno, kāmesu vineyya gedhaṃ, na hi jātu gabbhaseyya punaretīti. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena sabbarogo vinassatu. Etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Ahaṃ avero homi, abyāpajjho homi, anīgho homi, sukhī attānaṃ pariharāmi. Mama mātāpitu ācariyā ca ñātimittā ca sabrahmacārino ca averā hontu, abyāpajjhā hontu, anīghā hontu, sukhī attānaṃ pariharantu. Sabbe bhikkhū sāmaṇerā ca upāsakā upāsikāyo ca averā hontu, abyāpajjhā hontu, anīghā hontu, sukhī attānaṃ pariharantu. Amhākaṃ catupaccayadāyakā averā hontu, abyāpajjhā hontu, anīghā hontu, sukhī attānaṃ pariharantu. Amhākaṃ ārakkhādevatā imasmiṃ vihāre imasmiṃ āvāse imasmiṃ ārāme ārakkhādevatā averā hontu, अव्यापजा होन्तु, अनीघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु। सब्बे सत्ता, सब्बे पाणा, सब्बे भूता, सब्बे पुग्गला, सब्बे अत्तभाव परियापन्ना, सब्बा इत्थियो, सब्बे पुरिसा, सब्बे अरिया, सब्बे अनरिया, सब्बे देवा, सब्बे मनुस्सा, सब्बे वैनिपातिका, अवेरा होन्तु, अव्यापजा होन्तु, अनीघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु। दुक्खा मुच्चन्तु यथालब्धसम्पत्तितो, मा विघच्छन्तु कम्मसका। पुरत्थिमाय दिसाय, पच्छिमाय दिसाय, उत्तराय दिसाय, दक्खिणाय दिसाय, पुरत्थिमाय अनुदिसाय, पच्छिमाय अनुदिसाय, उत्तराय अनुदिसाय, दक्खिणाय अनुदिसाय, हेट्ठिमाय दिसाय, उपरिमाय दिसाय। सब्बे सत्ता, सब्बे पाणा, सब्बे भूता, सब्बे पुग्गला, सब्बे अत्तभाव परियापन्ना, सब्बा इत्थियो, सब्बे पुरिसा, सब्बे अरिया, सब्बे अनरिया, सब्बे देवा, सब्बे मनुस्सा, सब्बे वैनिपातिका, अवेरा होन्तु, अव्यापजा होन्तु, अनीघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु। दुक्खा मुच्चन्तु यथालब्धसम्पत्तितो, मा विघच्छन्तु कम्मसका। उद्धं याव भवग्गा च अधो याव अवीचितो, समन्ता चक्कवालेसु ये सत्ता पट्ठवीचरा, अव्यापजा निवेरा च निदुक्खा चानुपद्दवा। उद्धं याव भवग्गा च अधो याव अवीचितो, समन्ता चक्कवालेसु ये सत्ता उदके चरा, अव्यापजा निवेरा च निदुक्खा चानुपद्दवा। उद्धं याव भवग्गा च अधो याव अवीचितो, समन्ता चक्कवालेसु ये सत्ता आकासे चरा, अव्यापजा निवेरा च निदुक्खा चानुपद्दवा। साधु, साधु, साधु। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं, सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं, सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं, सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। बहनिसिया अंगुत्तर निकाय सूत्रवाचन न्यना बिज्यानाच्वंपिं, स्वया बिज्यानाच्वंपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, अनन्त गुणवान मांबौपिं, अथे गुरु आचार्यपिं लगायत सकल सत्त्व प्राणीपिं थ्वगु बुद्ध वचन परित्राणया आनुभावं, बुद्ध धर्म संघ त्रिरत्नया अनन्त गुणया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, निरोगी जुइमा, निदुःखी जुइमा, शत्रु भय मदयेमा, छुं नं विघ्न बाधा भय अन्तराय मदयेमा, अथे जाति जरा व्याधि मरण मुक्त जुयाच्वंगु निर्वाण सम्पत्ति प्राप्त यायेगु लागि थ्वगु पुण्य हेतु उपकार जुइमा धइगु आशिका यासें थौं बहनिसिया सूत्रवाचन थन हे क्वचाःगु जुल। सकसितं भिं बहनी, शुभरात्रि, भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु।